त देख सकथव मोर भाई ये दे आत हवे, ननकी भाई ह, पूरा गुंडागर्दी के स्टाइल में। अउ इंट्रो नहीं देवँव मैं संगवारी हो, इंट्रो देत हँव मैं। हे, व्हाट्सअप संगवारी, का स्वागत है मोर एक न्यू व्लॉग में संगवारी। सब झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ सबसे पहले तो। और भाई कुछ बोलने वाला है? जय जय श्री राम गाइस। वाह वाह। भाई फॉलो करिए, सब्सक्राइब करिए। सब्सक्राइब करा संगवारी, फॉलो तो आप मन करा नहीं है, और सब्सक्राइब करा। ये देखा कागज चश्मा। बाल बना तू तो। अरे यार, तोर बाल कटवाए तो दिखत तो नहीं है। अउ देखा एती आज एमन के गाँव म डैम पूरा भर के हवय पानी से। चेक कर। चेक कर। नहीं बोला दिक्कत है। हाँ। हाँ? हाँ, कोरबा में? बात अभी कर। कोरबा में भाई, बहुत लेट डलत हे आजकल वीडियो हा। अगर ये संगवारी हो। और देखा, एक जादू दिखा तुमन ला ना, देखा है। ए देखा। अभी नीचे में रहिस, अभी मोर आँखी में है। ऐसे तो नहीं होता है। देख सकते हो आप मन। और भाई के लुक भी बहुत अच्छा है यार, कटिंग वटिंग कराइस हे अभी अभी। हाँ, देख सकते हैं, लंबा लंबा बाल रखा था टूरा है, घर के में जंगात हे लेकिन। चलो, बस संगवारी हो, हमन मतलब निकलथन और आगे जाके मिलथन आप मन ला। कल ना संगवारी हो, बहुत ज़्यादा मजा आइस। वाह, अच्छा दिखत हे यार, महूँ हूँ। अब अभी आग लगा दी, आग। तो संगवारी हो, मैं कहत रहेंव कि कल ना मेला वेला रहिस हवय गाँव वगैरह में, लेकिन आप मन ला दिखाए में भुला गेंव संगवारी हो। मतलब कि ना, मैं पूरा थक गे रहेंव संगवारी हो, लेकिन ना, का बताऊँ, थक गे रहेंव ना, तेकरे व्लॉग वगैरह नहीं बना पाएन। और भाई के व्लॉग बनत हवय यार, तो डालथस कब बे? खत्म। दिल टूटे आशिक बहुत घातक होता है मेरी जान। हाँ। संगवारी, जब भी ये पहला व्लॉग डाली तो मैं डाल डाली, ठीक है ना, आप मन देख लिया स्टोरी में इंस्टा के। नहीं। आईफोन है का? ओके, 11। थोड़ा आगे जाके मिलिए। तो संगवारी हो, आज का तो एक आज सुन के महूँ आज हो गई। तो संगवारी हो, हमन पहुँच चुके हैं ना थोड़ा सा आगे में, और देख सकते हो पानी इतना ज़्यादा भरे है कि पुल तक आत हवे। ऐसे नहीं, ये मत समझिए कि इतने कम है यहाँ भाई, बहुत नीचे हवे है। नहीं यार, देख लो। हाँ, बड़े भैया। क्या है बाइक? सही बात है, हमारे बहुत स्पीड है बाइक में, एक्सीडेंट मत हो जाएगा ना। तो संगवारी, फाइनली हम पहुंच चुके हैं रे रूम में, देख सकते हो कोरबा वालको में आ चुके हैं और सब झन सुते पड़े हे ओदे। चंदू ल देख सकत हो आप मन, फैल के सुते हुए है और ए पार में मोर भाई सुते हवय जो कि दिखत नहीं है और गाड़ी वाड़ी है जो खड़े देख सकते हो और हमर के गली चेक कर मोहल्ला, ये देखो। तो संगवारी हो, आज के व्लॉग में बस इतना ही। अच्छा लगिस होही तो सब्सक्राइब वगैरह कर दिया, सब्सक्राइब करे बिना मत दिया। मैं मिलता हूँ अपना नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए बाय बाय।